चलो बहुत सुंदर। चूंकि आज हम इन सब एक जगह इकट्ठा हो ही 2026 जेते भी हिया ही और जे नखे हिया सब कोई हंसते मुस्कुराते सबकर समय बीते, सब कोई हंसी खुशहाल से अपन घर परिवार कर साथ एंजॉय करते अपन समय बितावे है। हम इनकर तमाम कलाकार कर शुभकामना है। और जेते भी संगीत प्रेमी आही घाघरा बेड़ा में सबके यासिन मस्ताना और पूरा कलाकार टीम बटले दिल से जोहार नमस्कार। और चलू एक से बढ़कर एक झारखंड कर कलाकार हस्ती आवल हैं, सबके बारी बारी से मौका देवे लागल है। सब और इनकर बीच मुखातिब रहबे, बनल रहबे जब तक ये कार्यक्रम चली। और चलू बहुत देर कर बाद राम दुर्लभ दादा रावरे नजर आवे लागल ही। चलू सही समय पे रावरे आ जाए, बहुत बहुत धन्यवाद है। और काजल जी और सोना जी, आप यहाँ से मोड़ को चेंज करते हैं, आप सभी लोग मंच पे आएंगे। एकल गाना बहुत हुआ, अब गीत के साथ डांस भी चलेगा। हो और रौरे जे खूबसूरत साउंड सिस्टम जे सुने लागल ही फनकार साउंड, जे कि आज झारखंड ही नहीं दिल्ली बम्बई हर जगह इतना इतना साउंड सिस्टम के झारखंड से लेकर जाए ना, वो फनकार साउंड सिस्टम और उनकर मालिक बिक्की बाबू विराजमान है अपन पूरा टीम कर साथ। कुछ देर कर बाद बिक्की भाई के भी मंच बुलाल जाए और पूरा घाघरा बेड़ा कर कमेटी कर साथ उनके सम्मानित करल जाए। तो आज जैसन ऐसन हमार झारखंड में कलाकार कर साथ साथ पहले हम इन दिल्ली में गीत गावे जात रही तो दिल्ली कर साउंड रहत रहे, लेकिन 2-3 साल से हम इनकर फनकार साउंड के दिल्ली बुलाल जाला, मुंबई बुलाल जाली। हम इनकर लिए झारखंड वासी कर लिए बहुत सौभाग्य और खुशी कर बात है। तो चलो आज वैसन साउंड सिस्टम आज घाघरा बेड़ा कर सरजमीन में लागल है, सब एंजॉय करो। और साथ ही साथ स्टूडियो म्यूजिशियन पायल बैंड भी विराजमान है, पायल बैंड और दो दो मांदर सम्राट और प्रभात बाबू हिने आओ, राउरे हिने आओ। चूंकि बहुत कम समय में यंग लड़का राउरिन जे देखे लागल ही नौजवान, आज बहुत कम समय में प्रभात साहु सोशल मीडिया में छाए गए हैं और नागपुरी जगत में एक से बढ़कर अपन एंकरिंग से सबके रिझात है और तमाम झारखंड वासी कर दिल में बसल है। वाकई में राउरे हमें झारखंड के लिए हम इनकर लिए गर्व कर बात है। ऐसा ऐसा कलाकार राउरिन पैदा ले हम इन दिल से शुक्रिया अदा करे ले राउरिन कर। चलो भैया अरे हाय रे दिला टूटे, हाय रे दिला टूटे, ओहो दिला टूटे कोई नहीं जाने रे, ओहो दिला टूटे कोई नहीं जाने। चलो सब बहिन एंजॉय करे घर भाई बहन जैसे नाचे लागल ही ऊपर दुगुना नाचे कर और इनके आई नया साल है, एखन नाचा तो साल भर नाचते रहो, से सबके एंजॉय करे करे। इतना खूबसूरत खूबसूरत नृत्यंगाना डांसर आज राउर इनकर बीच बनल हैं। चलो भैया।